देखो हो बुनी बरसात के मन त पिता के हो गइल बटे एकदम। आ का जानी कहां बहिला नहीं और ननद भी एगो कहां चल गइल बिया। मिल जेत न त सही के टाइम पे से न तनी झोटा कम कबारिए देती। आ ढेर तक के शहर के बिगड़ न हो जा। बस घर के मर्द मानुस अपन इज्जत अपनी घर ही में रहेला। त लगन के बियाह के गीत गावे जे इहे कन के क अरे उनी जा तड़ी कोनो चक्कर चलाव तड़ी तब नहीं गने जा तड़ी सुबह जा तड़ी शाम के आवत तड़ी। हमनी के गीत गावे के नहीं जा कह आई फलाना के घरे गीत गावे के कहाइल बाटे। आ जामा मरद उनहु के चुरकी में ना काजर कइन त फिर कहियो तो एनी ओनी घूमत न जा। बहन ये कइन एनी ओनी ऊंच खाल पर क दिना तब समझ में आई छोट बिया। अब का करी सामानो बोलू ना बनला ना नंदी की तब बोल देती नहीं तो कोई न कि एकर जबान बड़ा चलेला। हमार भौजी के कटही नियर बोलेले आवा तड़ी आवा बाते बात पर मार तीर तैसन मार शक्ति बानी न कि न मोले बन जिएले का जी कुछ ना हा कहां गइल। अरे होर घर जब आइला ना तब तुम्हारा ढीले हेरे के लौकेला। देखी हमनी आदमी मन त इतना प्यार करता रे दूसरा के घर में तरस जली जा ननद लोग ढंग से हमर भौजाई तनी बोल दे ना ना हमरा ई सब के ठीक ना। हमर माई बापी कुला संस्कार सिखैले रहे ठीक ना। आपको त मने माई बाप देखै के ना मिल। आजी एगो बात कहत रही बोलला ना बुरा मत मानो कि घरे दुआरे न इतना ना घूम जाला जानते नहीं ना। आज मतलब हम जानी ला कि तारे हरदम शौक होगत रहेला। युग जमाना इतना खराब चलता ना कि का बताए के कौनो एनी ओनी केहू कुछ कह दे त भाई बाप का पगड़ी डूब जाए इज्जत चल जाए त आई जी वापस कभी। देखो भाभी हमरा पे ऐसा ऐसा लड़की मत बुझाइल ना ना तब का ठीक बाटे लेकिन कौनो ऊंच खाल पैर मत करब नहीं त ओ जा कमाता न जाना भर मुंह माटी ले लिए जन लोग कमाई का था लाग जाई ठीक ना। अरे ऐसा कोनो बात ना होखे देखी तनी हमार बात के बुरा मत मानो तनी हमार मुंह में खजवाला आ तनी हम ढेर बोली ना ठीक ना। ये जना बोला को जाई और बोली ना एक बात कहतनी बोला जाई ना खारा में तनी चुलिया बा ना ओई के पीछा ना कुरकुरा भी बनी खा ले। हम जाने न तारा के कि अरे जानते ना मारे उनको दो तीन बाल बच्चे बन से त वांगे लगई हां ठीक रुक जा। हां किन कह जाला कि प्यारे से केहू के समझावल जाला करकड़हट क के समझाई तो चिड़ जाई लेकिन प्यारे प्यारे ई जानत है ना खेलड़िया के हम नहीं खी जानत हम न जानते नहीं छ न जानब रे आए तू ही जानते न एक बीता का ना रहतो तौरी का करतो जितने छोट बड़ू उतने खोट बड़ू भौजी रुक तो के अबे हम बताओ तनी। देखो एगो नंदो बाली न तो सारा दिन घूमत रहत इनकर नहीं क्यों पूछत कि कहाँ बाली सन कहाँ ना भौजाई आ कोई आवत न तो हमनिए के ताजा न तरह चलावत हटे अपन बहिनिया के दोष ना दे कि घूमकर बहिन ले ले बालन आ दिन भर घुमावत रहत इसको बोलत नहीं कर हो घरे घर घर के मैया बन रहत बुझात नहीं कि आ उनके समझ में ना आवेला जैसा ने भाई वैसा ने बहिन दिन भर घूमत रहेला नु ई ना करी ना कि तनी आई देखी घरे का बा का नहीं के वो तो छोटा की के खा पी के डगर जाते सुत जाती हमरा के सब चीज न चिंता रहता कोनो चीज के आई भैंस के पानी पियो के बा आयो अब भैंस टेटेरा तली सन इन्हीं के बुझत के भैंस पानी पियसन कि ना पियसन का जाने खिस बढ़ते तना न दिन भर उनका फुटबॉल ले खेले ले नि के पुनिया में का करते सरे या मैच खेल के आ गेल मैच ना खेलू त का करबो कह त सही गौवा में के कि का रे तोर बियाह शादी हो गेल तब मैच खेलेला स का तो ये बोनिया में मैच खेले के हो बुनिया में मैच ना खेलते जाओ फुटबॉल ले गुरा असल लइका सुन ना हां का त कहत रही देख भुला गोनी ए काहे जे बैठल बे का बैठल बानी रार बहिनिया कहाँ घूमे गेल बली दिन भर। अरे त ते का करते छी के बारे बहनिया को घूमे त हमारा ले तू पूछत है तो हमरा के का मारतनी अरे के काम मारते तोरा ने के समझावला त बतियाई मैं कैसे मंदी कान में घाव लागल त तोरा मुंह में घाव लागल हम मैनी कहां ले ई कहते कि आओ ठक चलो दे दे तनी खा लो ई कैसे बोलेली से रे आ तू न ओकरा के समझे मैंने समझा दी त का हो जाई देखी जैसने कैसे त काला जैसन की खीरा ओसने बिया जैसन माई ओसन दिया जैसन भाई ओसने बहिन ई कुल के ना के कहानी सीख के मंत्र जंतर जानतै रे कैसा जानतनी ई सियान भइली घर घर घूमतली त कहियो एक दिन न समझ में आज वही दिन जब इज्जत कुट्टी पटंगा जी त समझ में आ गेल ना
तोरा ले हमारा पर मुँहे तो हाथ लगावल चोट एकदम चिन्ह उठ बेकार बा। जाता। के जाने कैसे तोर दिमाग उल्टा सीधा खाली तोर दिमाग बा एही में हमनी के बेकार है। देखी हमनी के कोनो बते सही कहल जाए न तो रौरा नजर में कभी भी गलती हुए लौकी। और तू तो कोनो बढ़िया बात कहबी ना कि ना ओकरा के का करे के बा का नहीं करे के। हम और तो ये तू- कम न कि ओकर बियाह शादी कर दे लेके देख के। ठीक बा बियाह शादी होई ऐसन बात नहीं के, लेकिन कोनो चीज के नियम न बनावल बा रे, असही हो जी बियाह। नियम बनावल बा 4 गो पशु पाल रख दे ओकरा के सानी गोती ना चली। अरे टाइम पर उ का करती भौजी रे? भौजी क्या करती रे? जाके देखी सुतल हन और का करत हन। तो वो तो सही एकदम तान तान के एकदम सुतो रहते जा घर में बुझाते नहीं गए। हई तो ये भूमि बता ना पर रौरा मकाड़ा मारता नहीं भगवान भैया कमातल हन। हई बता हई जाए के हमरा लगल है आ गमछिया सही कुल तो कपड़ा हई सब लेके रखल चल है। जाइब। अरे गांव पर पहने वाला कैसन तू मेहरारू रे? हमरा तो तोर बाते ना यही से तोरा बिरसट के नाम बतियाई ना। तो के कहत कि रौरा शर्ट के बतियाई हटिए के बतियाई ना। अरे तू सटे लाई काम करत ही कबो बता। तो जाके और कोनो मेहर वाली सन तो ओने भी रिसर्ट जी। हाँ, बस हम जानते हैं कि तू ये बात कहबे और तोरा दूसर तो बात नहीं के दिमाग में सट के बतिया या इथी कहले ले दूसर हो जाए। अरे तू मेहरारू हो गई तो तोरा दिमाग में सही सही बात आवे के चाहिए, लेकिन तोरा तो दिमाग में चलता फलानिया सगे बोलता हमारा मारा था पागल। लेकिन नहीं ना दिमाग में तो तोरा भूसा भरल बा कि कुटी भरल बा बुझाइबे ना करला हमारा। सब खत्म रह गइला एकदम से। हट तारा ले बतिया वाला 10 को तो पैदल बराबर है। आ चल तनी तैयारी हो जा, दवाइया ले ले आई मुँह में सूत और उघार के सूता तड़ी मुँह कुल तो मच्छर काट के जेने तेने कह देले बड़ा सा। चल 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 दिनारा चल जाओ। अरे भी न हर घरी शक करत रहेली, मतलब उनका लागेला न हर घरी शक कइला से हमका हाँ सब कोई प्यार करला, हमहू प्यार कइले बानी। प्यार कइल कोनो खराबे चीज हटे का? बाकी उनका न हर घरी बुझाला न कि जलते रहेली। वो तो नैहरा में हो कहियन तो करते होयन, लेकिन कहियन हमारा पे हर घरी नहीं ऑन फेंकत रहेली या बोलत रहेली। उनका कहला से का हम मान जाई माई हम कोनो गलत चीज थोड़ी नहीं कइला, हम प्यार कइले बानी और प्यार कइल कुछ गलत ना होखेला बुझाइल। ज्यादा तनी बात कॉल लेबे उनका से ना तो कहत उनका सही कॉल ना करेलू है भुला जालू। कम का कहला से का हम मान जाई का? जरे वाला के जरे दो तनी बात बाई नानू देख। हेलो हेलो हाँ का होता सुना? सोना जानू कह तारू खालसा आ एको बार तारा नहीं बात की तनी मिलहूं के चाहे कि ना? अरे अभी तक कल ही ना मिल रही। तो मिल रहू लेकिन आज नहीं अभी कहाँ काल मिलू। हाँ 2 दिन मिललू लेकिन आज तो अभी दिन भर बीत गइलू। अच्छा तो दिन भर भी तो भूल जानता रहा। अब हमार हम भाभी भाई नु हर घड़ी हमारे चक्कर में लागल रहेली, हर घड़ी नु कहीं से आ जाइला नु तो उनका मतलब गलती सब करत रहेली। हाँ तो तार भाभियो कबाब में हड्डिए न बन रहली। ये तो बात सही कहता रहा। तो काले मिल रही है सब का अभी जरूर अभी 2 दिन के बाद फिर मिलेंगे। बिना तारा के देखले मन ना न लागेला हो, यही से हमहू परेशान रही ना। मन तो हमरो ना लागेला, लेकिन का करब अब घर में मजबूरी बा। तार मजबूरी बा तो हमरो तो जरूरी बा। हम समझता नहीं, लेकिन फिर भी तनी हम अब का कही तो ही बतावा ना। अब घर में भाभी बाड़ी भैया बावन सब कोई के तो इथी करे के पड़ेला नु। अच्छा हम भी तो चाहबे करेला कि मतलब अब तो जानते बड़ा कि हमनी को और मिल रही चा। अब जानता वही दिन से न हमार सब मतलब उल्टी होता टे, सर में दर्द रहत बटुए। हम बतावा ना हम का करी, मेरे तो बुझाते नहीं के। ई का कहतारू हो? अभी 2 दिन मिलला होता तले तार उल्टी होखे लागल। हमरा तो बुझात नहीं कि तू ऐसे काहे कहत बाड़ा। तोरू को तो पता बाटे न कि मतलब का बोल रहे, ना का ठीक नहीं बा बोल रहे। पता हमरा बाटे, लेकिन ये अब कैसे हम 2 दिन अभी मिल रहा था तले तुला ऐसा कुल बात बता। ठीक बा फोन रखो, हम बतियाओ नहीं खींचा ये सब तो का बोलता बा? हेलो हे भगवान कॉल काट देलन का कहत हवन। मतलब इमे हमारी गलती थोड़ी नहीं कि उनकर भी तो बाटे ना। हमरा तो बुझात नहीं हम का कोई का ना। फोन काट देला हन, फिर दोबारा कर देन पता ना उठा लियन तो ठीक बनता ना। रिंग को तो लेकिन उठावत नहीं खन। फोन लगावत बानी पता ना उठायन की का। हेलो हेलो देखो हमरा के बार फोन मत कल करो ठीक ना? हमरा के फोन मत करो, हमेशा फोन करके परेशान करता रहू। हम अभी नहीं कहनी कि हम कुछ नहीं जानत, ये की जानता कि हमारा की कर हो
अभी 2 दिन भेटे कैला तार से पहले तार तले उल्टी होखे लागल अथी होखे लागल हमारा मतलब नहीं है ठीक ना फोन रखो आज के बाद फोन मत करी है आज झूठ के मिले आवत नहीं झूठ के टाइम पास के लिए बड़ो हमारे संगे रखा था फोन आई क्यों रहल हो ऊ ना भाभी जान तड़ू ये सब हमारी इज्जतिया ले तड़ी आय ई मोबाइल के देले आय ओ भाभी जान तो भाभी हम मुंह से भाभी कहूंगा जोने मुंह पे मारा के भर लोग फूल ले लेबो ऐसे लोग कहते हैं काहे दीदी काहे दीदी क्या अब का हमनी के घरे कुछ बचले नहीं खे मारपीट कइली ना तो डर डर सुने से चुप रहो कि काहे रोवतली अच्छी बताओ काहे इंगन कहता टेबल लेके हे तो भाभी हम हम देखई तू कालो सुबेरे उल्टी करत रहो हैं हमसे बहुत ही बड़ा गलती हो गई हम ना जानती कि धोखा दे दिए हम कैसे खेला खेल देली अरे माई बने वाली बाड़ी अरे जानत दीदी हम तरह से डरने ना कहत रहनी कि एकदम पक्का ही खिलाड़ी बली इनकर यही से सुबह में बतिया रहो मोबाइल से बोलावी नहीं इनकर भैया से त मार दहन एक झफड़ मारे के कहत कि तोर हमार बहनिया नहीं तोरे में तो हना नहीं मुंह ले ले बहन बेटी का इज्जत समझते नहीं खा जाए मरे जाना ये जा कहत नहीं कि साइन हो गई बियाह शादी कर जा यही से कहा लोग हे घरे हो घरे मत जा घूमे चलो निकल आई जा फांसी उसी लगा के मर जा चाहे जहर और खाला चाहे छिड़क लो मटे के ये अपन जानते थे हम अरे बल पूरा दे दे तो ठीक है रहला मरियो जीत तो ठीक है रहला मत करे घर के इज्जत घर ही में रहेला ये जी हम त जानत रहनी हो लेकिन का करी बती हुई लमटेनी दूसर बाटे जैसे रौरा कहत न हम पेट में लगल रहनी ना रौरे से कहत रहनी हम ही कहते न आके अब का करी जब मर्द मानुष जनिया से तो उनका बदनामी होई चल के कुछ हमनी का कह ध देंगे जनी हम तो सोचनी कि अपने गाँव में भेज दे हम तो कोई दिन से सोचत बात कही सबसे मैंने समझदारी हमने के बटले बा अरे देखी घर के इज्जत घर ही में रखल ठीक बा चल के बहाना ले जाके